जय। गोपाल कृष्ण भगवान की की जय। तपेश्वर रामराव महाराज की जय। गुरुदेव योगानंद बापू की जय। चला। ओम नमो सेवा भातारी। ओम नमो सेवा भातारी। ओम नमो सेवा भातारी। तारी कृपा रे दे। तारो अनुग्रह मर गो। बाबा। तारी भजन कर गो तारी कृपा रे दे। तारी कृपा रे दे। एका जना जनी तारो दास। वा भाई। मारी आशा पुरा सेवा दास। तारी कृपा रे दे। ओम नमो सेवा भाया। तारी कृपा रे दे। हो। कारण मेरे भाइयो, आज याडी चले गिलास भ्या। हा बा। 12 जण वेगे। हा बा। आज याडी या तर टाइम केती झगडो कोनी किदी, केनी गाळी कोनी दिनी रे। वा रे। असं प्रेमळ मनेर याडी, हा बा। वो आज 12 जण आपल्याला सोडून चलेगी। हा बा। कारण मेरे भाइयो, हा। आज हमारे काका रमेश महाराज, हा। या तर कम से कम 15 जण ती बेटोच। हा बा। हम भजनेन बलाय, हमें कार्यक्रम आयो, हा बा। पण कोनी आयो राजू? हा बा। कारण नानी बीमार छ। हा। मने आता थांबवू लागत। अरे वा। आवडा जीव आलो। हा। कारण मेरे भाइयो, आज याडी आपल्याला सोडून चलेगी। हा। कारण आपल्याला की दिखावा कोनी। हा। आज फटुमच। हा। आज आपल्याला फटुम देखेन म्हणे, देखे ना? अरे। मूर्ती चलेगी पण कीर्ती लार रेगी, कीर्ती लार। याडी नामकरण चलेगी, नामकरण। चले। करण कसं? याडी चलेगी जेन सोडतानी। वा वा। कोणी आये वाळा होतो परतानी। बोल बोल। नानी चलेगी जेन सोडतानी। कोणी आये वाळा होतो परतानी। नानी चलेगी जेन सोडतानी। कोणी आये वाळा होतो परतानी। याडी चलेगी जेन सोडतानी। कोणी आये वाळा होतो परतानी। नानी चलेगी जेन सोडतानी। कोणी आये वाळा होतो परतानी। आज याडीरी कुडगी रे वाट। वा भाई वा। कोणी परिवार होती अपघात। वा, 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 वा। चलेगी मीठ बोलता। कोणी आये वाळा होतो परतानी। याडी चलेगी जेन सोडता। कोणी आये वाळा होतो परतानी। शांताबाईरी कुडगी रे वाट। बाबा। कोणी परिवार होती अपघात। बोल बोला। चलेगी मीठ बोलता। कोणी आये वाळा होतो परतानी। याडी चलेगी जेन सोडता। कोणी आये वाळा होतो परतानी। राजा स्वरूप लगाई आंगणे मा। वा भाई। वेला पुछाई ओरी देख मांडवाना। बोल बोला। अरे भरे कीदी वो फुलवाळे। याडी चलेगी सेना छोडता। हो, हो, बारका स्वरूप लगाई आंगणे मा। येल पुछाई ओरी देख मांडवान। वा। आज हरो भरो करगी फुलवाडी। वा। खरोखर दी बेटा, हा, दी बेटी, नात्या पोत। हा। आज याडी आपणे माईती छोडन चलेगी, छोडन। करन चालू विषय पर हमारे काका रमेश महाराज गारखेड। वा। हा, याडीरो जमाई, येनु मोठो, येनु सामती 51 रुपया दे मावस करन कच। हा। याडी चलेगी सेना छोडता। याडी चलेगी सेना छोडता। ए, अब तेरी ओरो याडू न जाणो। ओरो कुठ गो या बगरालो। चलेगी गुण गाता। याडी चलेगी सेना छोडता। ए, पार दने रोकत मुकाम। कुसे गामे मा ओरो ठिकाणा। नामदेव केरो हात जोडता। याडी चलेगी सेना छोडता। हो, हो, खरोखर इलाज भ्या। 12 जण वेगे, 12 जणेती कत मुकाम। अरे कुसे गामे मा ओरो ठिकाण। वा। आज खरोखर कत छ काई छ, केनी मालम छ। अबल हमारे काका के लागे? हा। अरे म दरवाजा मा बेटो के लागो। वा। मामीन कुणावत ले जायन देखे सो। हा। पण कतेन आयो, काळ झपट मारो, हा। कतेसिक चलेगी करासिक वचकाळ लेगो, मेळ छेनी, मेळ। करन चालू विषय पर लीलाबाई, हा, रमेश चव्हाण, ही मार काकी, याडीर बेटी, मोठ, येनु सामती 51 रुपया। वा, वा। तसेच याडीरो मोठो बेटा, गजानंद गागू राठोड, येनु सामती सुद्धा 51 रुपया दे मावस करन कच मेरे भाइयो। हा। करन चालू विषय पर हमारे नाना। वा। गांगू राठोड, येनु सामती सुद्धा 21 रुपया दे मावस करन कच। हा। आज इलाज भ्या, हा। 12 जणेती, हा। आता जसे तप घाल रे जू बेटे रे। हा। आज मार का फोन करू, काका कत छी, दिपकेडन छू। हा। कती जाणू हेनी। जाणू? करन कच। पोतो रोवच वो याडी सारू। अरे दयावच मुंडो देखे सारू। बोल, बोल। बेटी रोवच वो याडी सारू। अरे दयावच मुंडो देखे सारू। बेटा रोवच वो याडी सारू। अरे दयावच मुंडो देखे सारू। ए, पोतो रोवच वो दादी सारू, अरे दयावच मुंडो देखे सारू। बेटी रोवच वो याडी सारू, अरे दयावच मुंडो देखे सारू। हो, हो, खरोखर इलाज भ्या। हा, वा। अब याडीती काळ कोनी। कोनी। पोतो रोवच वो दादी सारू। हा, वा। हरदय आवच मुंडो देखे सारू। हा, वा। अरे नानक्यास नानक्यास शापुरून पोतेन समाळेवाळ याडी। हा, वा। वो आज घर सुनो करगी, सुनो। करे। बेटा रोवच वो याडी सारू, हरदय आवच मुंडो देखे सारू। वा, वा। फरन याडी मळेवाळ कोनी। हा। याडी केरो आधार तुटगो मेरे भाई, दोई भाईन। हा, वा। आज याडी छोडन चलेगी। हा। फरन वोन फटा फटू मुंडो देखे सारू, फक्त हरदय करेवाळ, हरदय। करे। जना कच। पोतो रोवच वो दादी सारू, बेटा रोवच वो याडी सारू। ए, आत जीवन कोनी मळेवाळ। वा भाई। देखनेती प्रेम देवाळ। बोल, बोल। आशा करत आत देखे। देखे। होतो दादी। ए, आत दादी तोन कोनी मळेवाळ। बाबा। देखनेती प्रेम देवाळ। आशा करत आत देखे। बेटा रे वसवो यारी। हो, हो, काई कच? हाव। भजन इलाज भ्या। हावनी। आज दादी तोन कोनी मळेवाळ। हाव। कळजे करेती प्रेम देवाळ। वा, वा। अरे 1 लाख रुपयारो बाप रच। हाव। पण दी दमडीर याडी रच मेरे भाईयो। रच। पण वो याडी अतरा प्रेम, हाव। बापेर दया, याडीर माया, हाव। मांगतो मळेनी, मांगतो मळे। याडी बापे शिवाय दुसरो देव छेनी, दुसरो देव छेनी। सेती मोठे जे देव छ, हाव। वो याडी आणि बाप छ, याडी आणि बापे। तीरथ जाव, काशी जाव, पंढर जाव, मंदिरेम जाव, कती जाव, हाव। तमेन देव मळेनी। हाव। फक्त तमेन आगेती मूर्ती दिकावाळ भाटार, हाव। ऊ तमेन फक्त काई द्यावं कोनी। हा। पण याडी न बाप, हा। जन्म देतानी तो पोष आपणेन वाया करायस्तानी, हा। याडी बापेर अतरा प्रेम रच। हावनी। हानु तो जिंदगी भरत रच। हा। बेटा पर याडी बाप जतलक छ, जतलक बेटा सारू याडी बाप मर जावच रे। हा रे। पण तमेन कती लाभ्याला कोनी, सेती मोठे याडी बाप छ, याडी बाप। करण कथा। काई फायदो तीर्थेन जातानी, याडी बापेरी सेवा कर मरतानी। काई फायदो तीर्थेन जातानी, याडी बापेर, याडी बापेर सेवा करो मरतानी। काई फायदो तीर्थेन जातानी, याडी बापेर, याडी बापेर सेवा करो मरतानी। ए, नानक्याती मोठो तोन वो कीदे। पालन पोषण हमारो रिये। वा, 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 वा। काई पाप कीदे जन्म देतानी, याडी बापेर, याडी बापेर सेवा करो मरतानी। काई फायदो तीर्थेन जातानी, याडी बापेर, याडी बापेर सेवा करो मरतानी। ए, नानक्याती मोठो तोन वो कीदे। आहा। पालन पोषण हमारो रिये। वा, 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 वा। काई पाप कीदे जन्म देतानी, याडी बापेर, याडी बापेर सेवा करो मरतानी। काई फायदो तीर्थेन जातानी, याडी बापेर, याडी बापेर सेवा करो मरतानी। हो, हो, भुकेरेन दन काढ्यावाळ इलाज भ्या। हाव। याडी आणि बाप छ रे। हाव रे। याडी आणि बाप छ। हा। नानक्याती मोठो तोन किदे। हाव। पालन पोषण हमारो रिये। हाव। करन थांबो भजन। करन, याडी नानकी बेटी जनुबाई राठोड पवार, जनुबाई पवार येनु समती 21 रुपये दे मावस करन कच इलाज भ्या। हा। काई फायदो तीर्थेन। काई फायदो तीर्थेन। ए, याडी बापत घरेम देव। हा, हा। रांधे पुत मारो चाहे रे भाव। काई फायदो नारेळ फोडता। काई फायदो तीर्थेन जाता। याडी बापे, याडी बापे, सेवा करू मारे। हो, हो। करन चालू विषय पर भया गजानंद राठोड दिपखेड, याडीरो पोतो, वा। एनु संगती 21 रुपया देवा करन कच। लाख रुपयारो तारो बाप कच। हा, हा। चीज बडी तार याडी रच। अरे वा। वंदेर सेवा कर बुडे हे तारे। याडी बापे, सेवा करू मारे तारे। काई फायदो तीर्थेन जाता। याडी बापे, याडी बापे, सेवा करू मारे तारे। ए, चले गे याडी बाप होटो मळेनी। हा, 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 हा। कतराई मागे तो तोन मळेनी। बोल, बोल। केरू राजू भजन बोलता रे। याडी बापे, याडी बापे, सेवा करू मारे तारे। काई फायदो तीर्थेन जाता रे। याडी बापे, याडी बापे, सेवा करू मारे तारे। हो, हो, करन चालू विषय पर मंगल चव्हाण 20 रुपया, सोनू चव्हाण दादीर पोती, एनु संगती सुद्धा 21 रुपया। मार टाइम ओके। करन अतरा बोलतानी मारो कार्यक्रम हेगो। जय सेवालाल, जय सेवालाल।